केंद्रीय सचिव के अध्यक्षता म नवा रायपुर म होइस अधिकारी कर्मचारी मन के बइठका। खनिज योजना ल लागू करे बर होइस हवे चर्चा। केंद्रीय खनिज विभाग के सचिव वीएल कांताराव के अध्यक्षता में नवा रायपुर अटल नगर के सर्किट हाउस म राज्य के खनिज, राजस्व अउ पर्यावरण विभाग के अधिकारी मन के बैठक होइस। ये तीनों विभाग के कामकाज के समीक्षा करे गिस। बैठक में राज्य सरकार के खनिज विभाग के सचिव पी दयानंद विशेष रूप से मौजूद रहिन। संगे संग राजस्व विभाग के सचिव अविनाश चंपावत, पर्यावरण विभाग के सचिव श्रीमती आर संगीता अउ खनिज विभाग के संचालक सुनील जैन घलो अपन विभाग के जानकारी दे बर मौजूद रहिन। ए मौका म केंद्रीय सचिव श्री राव ह औद्योगिक इकाई के प्रतिनिधि मन से घलो चर्चा करिन, जेखर से छत्तीसगढ़ में होने वाला खनिज संबंधी औद्योगिक गतिविधि के विस्तार के बारे में रूपरेखा तैयार करे जा सके। उनकर कहना रहिस हे कि खनिज के संगे संग पर्यावरण के संरक्षण भी जरूरी हे। एखर सेती लोगन मन ला कम से कम नुकसान पहुंचाए के बाद खनिज के उपयोगिता, ओखर खुदाई के बारे में व्यवस्था करना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।